प्रोग्राम टाइम लाइन से गॾु आवां आहियां असद मुमताज़। नाज़रीन, अपोज़िशन जी कोशिशुनि ऐं दावाउनि जे बावजूद हुकूमत मनी बजट समेत 60 खां वधीक बिल क़ौमी असैम्बली में पास करण में कामयाब वही आहे। अपोज़िशन जिन बिलनि ते तरमीम चाहे पई उहे बिल पिणु क़ौमी असैम्बली में अॼु मुस्तरद कया वञनि। अपोज़िशन बार बार क़ौमी असैम्बली जे स्पीकर खे इहो एहतजाज रिकॉर्ड करायो त अव्हां रायशुमारी जे बावजूद काउंटिंग करायो, जंहिं क़ौमी असैम्बली जे स्पीकर जेको आहे उहो रायशुमारी वरिती ऐं हा ऐं न में जेको आहे उहो फ़ैसिला पियो वठे। अॼु प्रोग्राम में असां इन ते ॻाल्हाईंदासीं ऐं गॾोगॾु ॻाल्हाईंदासीं त PTI जे पार्लियामानी इजलास जी अंदरूनी कहाणी जेका ख़बर आई आहे उहा इहा आहे त वज़ीर आज़म पाकिस्तान जनाब इमरान ख़ान ऐं वज़ीर दिफ़ा परवेज़ खटक जे विच में सख़्तु जुमिलनि जी ॾे वठि थी आहे। वज़ीर आज़म पाकिस्तान परवेज़ खटक ते ब्लैक मेल करण जे इल्ज़ाम समेत इहो पिणु चयो आहे त अगरि अव्हांखे मूं ते एतमाद न आहे त पोइ अपोज़िशन खे चऊं था उहा अची हुकूमत करे। इहा ॿी ॻाल्हि आहे त परवेज़ खटक इन तमामु ॻाल्हियुनि जी तरदीद कई आहे ऐं हुन चयो त आउं सिर्फ़ु इजलास में KPK में निकिरंदड़ गैस जी ॻाल्हि कई, जेको गैस हुतां निकिरे पियो उहो न पियो मिले, इहा ॻाल्हि कई आहे। बाक़ी ॿी का ॻाल्हि कोन थी आहे। मूंखे वज़ीर आज़म ते एतमाद आहे। इन ते बि ॻाल्हाइबो ऐं गॾोगॾु ॻाल्हाइबो त पेट्रोल जेको आहे उहो 150 रुपया क्रास करण वारो आहे। PDM हिकु दफ़ो ॿीहर एक्टिव थिए पई त वज़ीर आज़म ख़िलाफ़ु अदम एतमाद जी तहरीक आणिजे या लॉन्ग मार्च कजे। मौलाना फज़लुर रहमान ऐं शहबाज शरीफ़ विच में मुलाक़ात थी आहे। इन्हनि तमामु मौज़ुअनि ते ॻाल्हाइबो त मुल्क में जीअं सर्दी वधे थी पई तीअं सियासत में गर्मी पिणु वधे थी पई ऐं काई सियासत जी गर्मी वधे थी पई त इहा हुकूमत लाइ केतिरो टफ टाइम साबित थींदी, हुकूमत जी हिकमत अमली कहिड़ी हूंदी, ख़ासि करे जॾहिं PDM ॿीहर एक्टिव थिए थी पई त हुकूमत इन मामले खे कीअं ॾिसंदी। इन ते अॼोको प्रोग्राम कबो ऐं हिन वक़्तु असांखे प्रोग्राम में जॉइन कयो आहे मुल्क जो नाले वारो तिज निगार ऐं कॉलमिस्ट जनाब सलमान आबिद साहब, ऐं हुन सां गॾोगॾु असांखे जॉइन कंदो मुस्लिम लीग नून जो सेनेटर जनाब सेनेटर गौस नियाज़ी ऐं PTI जो मरकज़ी अगवान ऐं सिंध असम्बली जो मेंबर जनाब शहजाद कुरैशी साहब। सलमान आबिद साहब, आपसे प्रोग्राम का आगाज़ करते हैं। अपोजिशन के दावा थे कि हम ये मिनी बजट पास नहीं कराने देंगे, उन्होंने भी कोशिशें की, उसके बावजूद आज मिनी बजट पास हो चुका है और ये फिर PTI की जो पार्लियामानी कमेटी की अंदरूनी कहानी है, ये क्या साबित करती है? क्या PTI के अंदर घर में दरार पड़ना शुरू हो चुके हैं? 3.5 साल से अपोजिशन ये कहती रही है कि इमरान खान को एतमाद का वोट हासिल नहीं है, लोग उनसे नाराज हैं। हर दफा हर मार्के के अंदर जो है वो हुकूमत जो है वो जीत जाती है और अपोजिशन हार जाती है। और सिर्फ अपोजिशन हारती नहीं है बल्कि उनके अपने मेंबरान जो है वो कम हो जाते हैं। इस दफा भी मिनी बजट के हवाले से बड़ी जज्बाती तकरीरें बिलावल भुट्टो साहब ने और माशाल्लाह शहबाज शरीफ साहब ने तो ऐसी बरके मारी थी, इसका नतीजा आपके सामने फाइनली आ गया है कि अपोजिशन के पास वो नंबर नहीं है जो उनको दरकार है। इसलिए मिनी बजट तो पास होना ही था, अब वो हमें नजर आ रहा था कि वो पास हो जाएगा। असल में मसला ये है कि जो आपने परवेज खटक की बात की, आपने तो उसकी तरदीद भी कर दी है और परवेज खटक की तरदीद भी आ गई है, लेकिन इसमें कोई शक नहीं है कि पार्टी के अंदर बहुत से मामलात में जो वज़रा के अंदर भी काफी मसाइल पाए जाते हैं। और ये जो अपना हमाद अजहर साहब है, इनके मामलात बहुत से वफाकी वज़रा के साथ भी और बहुत से अरकान असम्बली के साथ काफी इख्तलाफात है। गैस के हवाले से, बिजली की कीमतों में इजाफे के हवाले से उमर अयूब जो है उनके साथ भी बेशुमार तहफ़्फ़ुज़ात हैं। तो पार्टी के अंदर रिफ्ट जो है, इसी तरीके से इत्तेहादी जमातों के बारे में कहा गया था कि इत्तेहादी जमातें हुकूमत के साथ नहीं है। अभी 2 दिन पहले एहसन इकबाल साहब ने माशाल्लाह दावत दी थी मुस्लिम लीग काफ को, MQM को कि उनको छोड़ के, हुकूमत को छोड़ के हमारे कैंप में आ जाए। आज वो हुकूमत के कैंप में बैठे हुए थे तमाम तरह इख्तिलाफात के बावजूद। तो मैं पहले भी ये कहता रहा हूँ कि आपके प्रोग्रामों में भी कहा है कि मुझे नहीं लगता कि कोई इस वक्त कोई बड़ी तब्दीली जो है सियासी मंजरनामे में आएगी। 2023 के इंतखाबात होंगे और उसी में फैसला होगा कि कौन किसके सर पे दोबारा ताज सजेगा। PMLN भी है, पीपल्स पार्टी भी है, PTI भी मैदान में होगी। इससे ये तहरीक अदम एतमाद की जो बात आप कर रहे हैं इसका भी कोई इम्कान नहीं है। मेरा ख्याल है मिनी बजट पास होने के बाद ये बात ज़हन से निकाल देनी चाहिए कि इमरान खान को आप तहरीक अदम एतमाद के जरिए बाहर निकाल सकेंगे, एक बात। और दूसरी बात यह कि पीपल्स पार्टी क्यों तहरीक अदम एतमाद का हिस्सा बनेगी, मुझे बताइए ना। तो पीपल्स पार्टी को ये पता है कि अगर हुकूमत गिरेगी मरकज की तो फिर सिंध में भी हुकूमत नहीं रहेगी। ये नहीं हो सकता कि वफाक की हुकूमत को आप गिरा दें और बाकी सूबाई हुकूमतें एंजॉय करती रहें, फिर जब जाएगा तो पूरा सिस्टम जाएगा ना। इसलिए मैं नहीं समझता कि पीपल्स पार्टी इंतखाबात से पहले 23 से पहले अपने लिए कोई खतरा पैदा करना चाहती है। और यही वजह है कि बिलावल भुट्टो साहब ने PDM के लॉन्ग मार्च से पहले अपना लॉन्ग मार्च ऐलान कर दिया। वो लॉन्ग मार्च भी जो है वो एक इंतखाबी कैंपेन है और जिसमें वो अपने आप को साबित करना चाहते हैं कि वो असल कुव्वत है मुतबादिल अपोजिशन के तौर पर। और ये मुझे तो ये लगता है कि पीपल्स पार्टी का जो लॉन्ग मार्च है वो बुनियादी तौर पे इमरान खान की हुकूमत से ज्यादा मुझे तो लगता है कि PMLN के खिलाफ या JUI के खिलाफ या PDM के खिलाफ लगता है। तो यही वजह है कि अपोजिशन ज्वाइंट जो लॉन्ग मार्च करना चाहती थी
اس میں تو کامیاب نہیں ہوئی. کل زرداری صاحب نے بھی واضح طور پہ کہہ دیا کہ پی ڈی ایم میں واپسی کا سوال ہی پیدا نہیں ہوتا. اچھا سلمان عابد صاحب، یہ جو وزیر اعظم صاحب نے پہلے کہا کہ 3 ماہ بڑے اہم ہیں، اور آج انہوں نے جو اجلاس میں جو تمام میڈیا نے رپورٹ کیا ہے وہ یہ کہ انہوں نے کہا ہے کہ اگر اعتماد نہیں تو پھر اپوزیشن کو کہتے ہیں کہ حکومت کرے. تو آپ یہ نہیں سمجھتے کہ یہ کس طرح کا میسج ہے؟ جب وزیر اعظم کہے کہ 3 ماہ بہت اہم ہیں ہمارے لیے، تو آپ نہیں سمجھتے کہ ان کو خود کو بھی اندازہ ہے کہ معاملات اب بہتر نہیں رہے؟ دیکھیے، ان کے اوپر جو بہت بڑا پریشر ہے نا، وہ تو معاشی پریشر ہے اور معاشی صورتحال ہے. کیونکہ جس انداز سے بجلی کی قیمتوں میں اضافہ ہو رہا ہے، پیٹرول کی قیمتوں میں اضافہ ہو رہا ہے، مہنگائی بڑھی ہے، اس سے یقینی طور پہ ان کے اندر بھی فرسٹریشن پائی جاتی ہے، کیونکہ لوگ ان کی پرفارمنس سے خوش نہیں ہیں اور ان کی مقبولیت بھی جو ہے وہ ماضی کے مقابلے میں کم ہوئی ہے. اس میں تو کوئی شک نہیں ہے. اب 3 ماہ کیوں اہم ہے؟ اس میں بنیادی طور پہ وہ احتساب کے معاملے میں بھی کافی حد تک کافی مایوس نظر آتے ہیں. تو مجھے نہیں پتا کہ 3 ماہ انہوں نے کس کانٹیکس میں کہے ہیں، لیکن ایک بات تو نظر آئی کہ 3 ماہ میں کوئی بہت بڑا طوفان تو نہیں آنے والا پاکستان میں کہ عمران خان کی حکومت اچانک صحیح ٹریک پر آ جائے گی یا ان کی پرفارمنس بہت اچھی ہو جائے گی. یہ تو بڑی قبل از وقت باتیں ہیں. ان کے پاس 1.5 سال پڑا ہوا ہے. اس 1.5 سال میں اگر وہ پرفارم کر سکتے ہیں تو کر کے دکھائیں اور لوگوں کو اعتماد کا ووٹ حاصل کریں. اگر وہ پرفارم نہیں کرتے ہیں تو یقینی طور پہ جب انتخابات ہوں گے تو اس کی ان کو بھاری قیمت ادا کرنا پڑے گی. اس میں تو کوئی ڈاؤٹ نہیں ہے مجھے. تو سلمان صاحب، آپ کو لگتا ہے کہ مقبولیت میں اب کمی آنے شروع ہوئی ہے؟ لازمی بات ہے، حکومت کوئی بھی ہو، جو بھی حکومت اقتدار میں ہوتی ہے اس کے لیے حکومت کرنا کوئی آسان کام تو نہیں ہے پاکستان میں. تو اس لیے جو حکومت ہوتی ہے، جب اپوزیشن میں ہوتے ہیں تو آپ بڑے پاپولر ہوتے ہیں، جب حکومت میں آتے ہیں تو آپ کو اس کا ریٹ پتہ چلتا ہے، بھاؤ پتہ چلتا ہے کہ یہاں پہ کتنا مشکل ہے. تو یقینی طور پہ عمران خان کی مقبولیت جو ہے وہ کم ہوئی ہے، کیونکہ حکومت میں جتنے دعوے انہوں نے کیے تھے وہ اس طرح سے پورے نہیں ہو سکے. لیکن یہ ابھی 1.5 سال کا عرصہ پڑا ہے. کل کوئی الیکشن تو نہیں ہونے جا رہا کہ جلد کل جا کے ہم کوئی نتیجہ نکالنا چاہتے ہیں. تو 1.5 سال ان کے پاس پڑا ہے. اگر وہ کچھ ٹھیک کر سکتے ہیں تو کر کے دکھائیں. اگر وہ ٹھیک نہیں کریں گے تو پھر ان کی اسی پرفارمنس کی بنیاد پہ لوگ ان کو ووٹ کیوں دیں گے؟ جی اچھا سلمان صاحب، آپ ہمارے ساتھ ہی رہیے. اب شہزاد قریشی صاحب ہمیں باقاعدہ طور پہ پروگرام میں جوائن کر چکے ہیں. شہزاد قریشی صاحب، سلمان عابد صاحب کا یہ تجزیہ ہے کہ عمران خان کی اب تک مقبولیت میں کمی آئی ہے، 3 ماہ بہت اہم ہے. اگر وہ انہوں نے کارکردگی دکھائی تو ٹھیک ہے، ورنہ اور معاملات خراب ہوں گے. 3 مہینے میں کیا کر پائیں گے آپ؟ دیکھیں، خان صاحب نے جو 3 مہینے امپورٹنٹ کا کہا ہے وہ معیشت کے حوالے سے کہا ہے کہ ہم اور ایسے اقدامات کریں جس کی وجہ سے جو چیزوں کی قیمتیں، جو کہ آپ اس کو آرٹیفیشل کہہ لیں، انٹرنیشنلی کہہ لیں، اس کو اچھی طرح مینیج کر کے جو روزمرہ کی ضروریات کی چیزیں ہیں تمام عوام کی، اس کے حوالے سے کہا کہ کوئی وہ کیا. ابھی جو آپ لوگوں نے پرویز خٹک جو ایک بحران پیدا کیا ہوا ہے، اور پرویز خٹک صاحب نے خود پریس کانفرنس کر لی اور بالکل بول دیا کہ ایسا کچھ نہیں. دیکھیں، یہ جمہوریت پسند پارٹی ہے. اس کے اندر اگر میں سمجھتا ہوں کہ ڈفرینس آف اوپینین ہو سکتا ہے، لیکن پرویز خٹک ہو یا کوئی اور ہو، اور میں نہیں سمجھتا کہ وہ خان صاحب کے سامنے یا عمران خان صاحب کے سامنے بات ہوئی ہو. ہاں، یہ ہوتا ہے کہ obviously سب ٹیم کا حصہ ہے اور سب ٹیم کا پارٹ ہے، تو سب اپنے اپنے مشورے دیتے ہیں، اپنی سجیشن دیتے ہیں، سے وہ سب حکومت کی بہتری کے لیے. اور ایٹ دی اینڈ جو رزلٹ یہی ہوتا ہے کہ سب مل جل کے اگر کوئی اچھی سجیشن دیں تو خان صاحب ہمیشہ اس کو ویلکم کرتے ہیں. خان صاحب اپریشیٹ کرتے ہیں جو لوگوں کو مشورے دیتے ہیں، جو ان کے سامنے بات کرتے ہیں وتھ لاجک. خان صاحب اس چیز کو اپریشیٹ. سلمان، یہ جو سلمان صاحب کہہ رہے ہیں، شہزاد قریشی صاحب، کہ 3 ماہ میں اگر نہیں کر پائے تو پھر کارکردگی تو اثر انداز ہوگی. وہ مقبولیت تو پہلے سے ہی وہ شہزاد سلمان صاحب کہہ رہے ہیں کہ کم ہوئی ہے. میرا سوال آپ سے بڑا سمپل یہ ہوگا کہ آپ کے پاس اس وقت سب سے بڑا چیلنج کیا ہے؟ اپوزیشن چیلنج ہے، مہنگائی چیلنج ہے، یا خود آپ کے اندر جو پارٹی میں اب جو کنفلکٹ بنتا جا رہا ہے، جو دراڑ بنتی جا رہی ہے، وہ پارٹی کو خود کو سنبھالنا آپ کے لیے چیلنج ہے؟ دیکھیں، سب سے امپورٹنٹ چیز تو یہ ہے کہ جو چیلنج ہے یہ کہ پوری دنیا میں مہنگائی اور اوبیسلی ہم دنیا سے الگ تو ہے نہیں ہے، ہمارے یہاں بھی مہنگائی کا اثر ہے. وہ سب سے بڑا چیلنج ہے. میں سمجھتا ہوں کہ ہم اس کو کس قدر، جیسا بھی کووڈ کا مقابلہ کیا الحمدللہ، ہم چاہتے ہیں مہنگائی پر بہتری سے مقابلہ کریں. اور جو میں نے آپ سے کہا نا، ضروریات زندگی کی چیزیں ہیں اس میں غریب عوام ڈائریکٹلی افیکٹ ہوتی ہے، اس میں بہتری کر سکتے ہیں. اپوزیشن کا تو ہمیں کوئی پرواہ بھی نہیں. اپوزیشن کو
لڑائی میں مصروف ہے. آپ نے دیکھا یہ اکٹھے ہوتے ہیں پھر الگ ہو جاتے ہیں, پھر اکٹھے ہوتے ہیں پھر الگ ہو جاتے ہیں. ان کے اپنے ایجنڈے ہیں, حرکت کو بچانے کے ایجنڈے, عوام کے لیے ان کے پاس کچھ نہیں ہے. اور عوام ان کی مدد کے ساتھ سارے چنن کو سمجھتی ہے اچھا کہ کس لیے کیوں کر رہی ہے, کیا کر رہی ہے, اور اپوزیشن کیا ہے وہ آپ کے سامنے ہی ہے. نون لیگ اپنے اس میں نون کے اندر سے شین آ چکی ہے, کیونکہ آپ نے دیکھا ہوگا کہ یہ کچھ بھی کر لے یہ اب شین کو نکلنا ہے نون کے اندر سے. اور دوسرا پیپلز پارٹی تو پرفارمنس اپنی 14 سال میں آپ دیکھ لیں, سندھ کے پاسی ہو رہے ہیں, نہ یہ بلدیات کے جی نہ یہ میئر کو باہر اختیار کر رہے ہیں, نہ یہ شہر کراچی کا کیا حال کر دیا ہے انہوں نے. جماعت اسلامی احتجاج پہ بیٹھی ہوئی ہے, ایم کیو کرنے جا رہی ہے, ہم بھی 15 تاریخ کو انشاءاللہ احتجاج اپنا سٹارٹ کر رہے ہیں. تو آپ دیکھیے گا کہ یہ ان کے پاس کوئی, میں نہیں سمجھتا کہ نہ کوئی مینڈیٹ ہے نہ ان کے پاس کوئی اختیار ہے. اور ٹھیک کے خلاف کریں گے, کیا کریں گے, کس طرح سے مل کے کریں گے. یہ تو آپس میں متفق نہیں ہے, ایک دوسرے کو روڈ پہ گھسیٹنے کی باتیں کرتے تھے. ابھی بھی آپ نے دیکھ لیا ہوگا پی ٹی ایم جب جی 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 جان ٹھیک مارنے لگی, ان کے جلسوں کا حال بھی دیکھ لیں. پھر اس ٹھیک کے بعد مولانا فضل کے ساتھ ٹھیک کیا ہوا. ٹھیک ہے شہزاد صاحب, آپ کی آواز مجھے ٹھیک سنائی نہیں دے رہی. میں دوبارہ آپ کے پاس آؤں گا تب کہ یہ کمیونیکیشن بہتر ہو, تو آپ سے اب مزید جانکاری کر لیں گے ہم کہ آپ کی پارٹی یہ جو مارچ کے 3 مہینے ہیں, جو مارچ میں آنے والے 2 بڑے مارچ ہونے ہیں, اور پھر مارچ کا خود کا مہینہ جو آنے والا ہے, اس کو آپ کیسے فیس کریں گے. سلمان عابد صاحب, شہزاد قریشی صاحب یہ کہہ رہے ہیں کہ مہنگائی, کیونکہ عالمی سطح پہ مہنگائی ہے اس لیے یہاں پہ بھی مہنگائی ہونے والی ہے. اپوزیشن کی ان کو پرواہ نہیں ہے, وہ کہہ رہے ہیں کہ اپوزیشن بٹی ہوئی ہے, اور خود کی پارٹی میں ان کا یہ اعتماد ہے کہ خود کی پارٹی میں کوئی درار نہیں ہے. یہ تمام جو پارٹی ہے وہ عمران خان کے لیے ہے, اور تمام پارٹی ممبران کا عمران خان پہ اعتماد ہے. لگ ایسے رہا ہے جیسے پی ٹی آئی پرسکون بیٹھی ہوئی ہے, کوئی مسئلہ نہیں ہے. واقعی کیا پی ٹی آئی پرسکون ہے اس حالات میں بھی؟ آپ کو لگ رہا ہے ایسا ہی ہے؟ ساری بات تو یہ کہ اس میں کوئی شک نہیں ہے کہ عالمی سطح پہ مہنگائی کا رہنا ہے, لیکن جو عام آدمی ہوتا ہے نا سر, یہ اس کا سوال نہیں ہے. وہ تو آپ سے بہتری کی توقع رکھ پاتا ہے. برے حالات میں بھی آپ اچھی چیزیں پیدا کریں گے تو اس کا بھلا ہوگا نا. اس لیے یہ انٹلیکچوئل سوال تو ہو سکتا ہے, آپ کے میرے لیے سوال ہو سکتا ہے کہ دنیا میں مہنگائی کتنی پڑ رہی ہے, اس لیے پاکستان میں بھی مہنگائی پڑ رہی ہے, لیکن عام آدمی ایسا نہیں سوچتا. وہ سمجھتا ہے کہ اس کی زندگی میں مشکلات بڑی ہیں. ایک بات یہ پی ٹی آئی کو سمجھنا چاہیے کہ لوگ اس وقت واقعی معاشی معاملات میں کافی پریشان نظر آتے ہیں. اور یہ بات ٹھیک ہے کہ اب اس حکومت کو اپوزیشن سے کوئی خطرہ نہیں ہے. اپوزیشن کو اب خطرہ صرف اپوزیشن کے ساتھ ہی ہے, اور حکومت کو خطرہ بھی صرف حکومت کے اپنے اندر ہی. یعنی اپوزیشن تو خود تقسیم شدہ فارمولہ ہے, اس لیے اس سے کوئی آپ توقع نہ رکھیں, نہ وہ کوئی بہت بڑا مارکا مار سکیں گے. حکومت کو بھی جو سب سے بڑا چیلنج ہے وہ معاشیات کا چیلنج ہے. اگر وہ حل نہیں کریں گے تو اس کی ان کی پرائز طے کرنی پڑے گی. اور یہ بات بالکل بجا ہے اور ٹھیک کہا ہے شہزاد صاحب نے کہ پی ٹی آئی صرف عمران خان کا نام ہے, اس کے علاوہ کوئی نام نہیں ہے. کوئی شاہ محمود قریشی, کوئی پرویز خٹک وغیرہ کی کوئی حیثیت نہیں ہے. اگر عمران خان ہے تو پی ٹی آئی ہے, پی ٹی آئی ہے تو عمران خان ہے. اس لیے کوئی ان کا متبادل جو ہے فی الحال تو پیدا نہیں ہوا. ابھی تک تو ہم نواز شریف کو متبادل پیدا نہیں کر سکے. ہم تو پیپلز پارٹی کا کوئی متبادل میں بھٹو خاندان کے علاوہ کوئی نہیں پیدا کر سکے. فضل الرحمان کا کوئی متبادل نہیں پیدا کر سکے. باقی جماعتوں کے اندر کون سے متبادل پیدا ہو گئے ہیں جو آج ہمیں پی ٹی آئی کے اندر متبادل کی عادت ڈھونڈنی پڑ رہی ہے. میرا نہیں خیال کہ ہمارے یہاں پاکستان کے اندر جو پارٹیاں ہیں, سب کانٹیننٹ کی پالیٹکس دیکھ لیں, آج انڈیا گاندھی خاندان سے باہر نہیں نکل پا رہا. یہ چلیں گی اسی طریقے سے, اور عمران خان کے ساتھ ہی لوگ انٹیکٹ ہیں. پرویز خٹک صاحب جتنا مرضی اختلاف کر لیں, جتنی ناراضگی بھی پیدا کر لیں, ان کو بھی پتا ہے کہ اگر وہ الیکشن جیتیں گے تو عمران خان کی وجہ سے جیت سکتے ہیں, ویسے تھے وہ کسی اور پارٹی میں چلے جائیں گے. اس لیے مجھے نہیں لگتا کہ اس وقت کوئی بڑا بحران ہے حکومت کو گرانے کے حوالے سے. کم از کم میں اس سے نہیں اتفاق کرتا. اور یہ جو کہا جا رہا تھا کہ اسٹیبلشمنٹ عمران خان سے ناراض ہو گئی ہے, اس کی بھی اب کوئی امکانات نظر نہیں آ رہے ہیں. یہ دیکھ لیجئے ای وی ایم کا جو بل پاس ہوا اس میں بھی آپ دیکھ لیجئے, منی بجٹ پاس ہوا اس میں بھی آپ دیکھ لیجئے. اس وقت عربی فوج میں اور حکومت میں مسائل ہو سکتے ہیں, بہت سے معاملات کے اختلاف بھی ہو سکتے ہیں, طریقہ کار پہ بھی اختلاف ہو سکتے ہیں, لیکن ریلیشن شپ جو ہے وہ بدستور مجھے لگتا ہے کہ بہتر ہے. اگر بہتر نہ ہوتی تو پھر کوئی سیاسی مہم جوئی ہمیں نظر آ رہی ہوتی. اور یہ جو آئی ایس پی آر نے وضاحت کی ہے کہ ہمارا کسی قسم کا نواز شریف کے ساتھ کوئی معاہدہ, کوئی ڈیل وغیرہ نہیں ہو رہی ہے, اور ان کو وضاحت کرنی پڑی ہے, تو ظاہر ہے کہ جو نیریٹو مسلم لیگ نون بنانے کی کوشش کر رہی تھی اس کو ناکامی کا سامنا کرنا پڑا. اچھا سلمان عابد صاحب, یہ جو بلدیاتی الیکشن ہوئے ہیں اسپیشلی کے پی کے, آپ یہ سمجھتے ہیں کہ اگر اس طرح کا رزلٹ پنجاب میں آتا ہے تو پھر تو پی ٹی آئی کی مقبولیت اور کم ہوگی, اور پنجاب میں اگر اس طرح کا کوئی شاکنگ رزلٹ آ جاتا ہے تو پھر آپ سمجھتے ہیں اس کے باوجود بھی حکومت 5 سال پورے کر پائے گی؟ جی, حکومت 5 سال پورے کرے گی, چاہے کے پی کے الیکشن ہو چاہے پنجاب کے بلدیاتی الیکشن ہو. جو نتیجہ نکلا ہے اسے کوئی فرق نہیں پڑے گا. یقینی طور پہ
पंजाब में भी जब इलेक्शन होंगे तो बहुत से हल्कों में PMLN के लोग भी जीतेंगे, बहुत से हल्कों में पीपल्स पार्टी भी जीतेगी और बहुत से हल्कों में PTI भी जीतेगी। एक मखलूत किस्म का सेटअप एडजस्टमेंट होगी। KPK के अंदर भी आप देख लीजिए, हासिल करदा वोट जो है वो तो सबसे ज्यादा वोट PTI ने हासिल किया है। वो उनकी जो शिकस्त की बड़ी वजह है वो कोई परफॉर्मेंस का मसला नहीं है। उनकी जो बड़ी शिकस्त की वजह वो उनके अपने अंदर इख्तलाफात थे। आप देख लीजिए, एक सीट के ऊपर 5-5, 6-6 PTI के उम्मीदवार इलेक्शन लड़ रहे थे। उसका एतराफ हर सतह पे किया भी गया पार्टी के अंदर। तो मुझे नहीं लगता कि कोई लोकल गवर्नमेंट के इलेक्शन की बुनियाद पे कोई तब्दीली आएगी। ये जरूर है कि लोकल गवर्नमेंट का इलेक्शन पंजाब में PTI के लिए बड़ा मुश्किल इलेक्शन है, आसान इलेक्शन नहीं है। PMLN आज भी एक मजबूत पार्टी के तौर पे पंजाब में मौजूद है। जी। अच्छा शहजाद कुरैशी साहब, आपने सिंध की पॉलिटिक्स का तो जिक्र किया कि यहाँ पे एहतजाज हो रहा है, स्पेशली तौर पे जो बिल आया है मकानी बिल 2013 बलदियाती एक्ट 2013 में, अब जमात इस्लामी एहतजाज कर रही है अपना, आपने कहा कि MQM एहतजाज करने वाली है, फिर आपकी बारी है कि हम जैसे देख रहे हैं कि अपोजिशन वफाकी हुकूमत के खिलाफ बटी हुई है। आप नहीं समझते कि सिंध में भी अपोजिशन बटी हुई है, MQM अलग पेज पे है, आप अलग पेज पे, हालांकि आप तीनों पार्टियां इसको रद्द कर चुकी हैं, लेकिन एहतजाज में अभी तक आपने कोई ठोस सिंध हुकूमत को कोई टफ टाइम नहीं दिया। देखिए इससे ज्यादा टफ टाइम तो क्या होगा। सिंध असेंबली के बाद हमने असेंबली के अंदर एहतजाज किया है, हमने बाहर एहतजाज किया है, अब इंशाल्लाह हम अपने एहतजाज करने का कर रही है। PSP मौजूद नहीं होता है, बस हम मेहनत करें, हम रोड पे आग लगाएं, टायर लगाएं, टायर जलाएं ना, हमारे अवेयरनेस दें। हमने और कराची स्टेट कॉन्फ्रेंस की और पार्टी शहीद के दानिशरों के पास जा रहे हैं, सहाफियों के पास जा रहे हैं, वोट हमें इलेक्ट किया है तो हम उसी हिसाब से अपना मुकदमा लड़ रहे हैं। हम तो ये कहते हैं कि देखिए कि एक बंदा बता दे कि ये जो बलियाती पालक किया है इसका जवाब पड़ा। ये सिर्फ पे कब्जे की एक साजिश है कि हम बस अपनी मर्जी का मेयर ले आए और उसे हम हार भी जाए कमी मेयर ले आए, ऐसे तो नहीं होगा। आप ये देखिए कि इस पीपल्स पार्टी का पॉपुलर के शिकार रोज एक दे रहा होता है, बैठे रहे क्या एहतजाज करते हैं, हम तो कुछ नहीं करेंगे। आवाम है होके आए हैं, तो सब पता है पासपोर्ट चाहिए, यहाँ पर ऐसा निजाम मेयर बाइख्तियार चाहते हैं सिंध का हर शहर में टाउन हो इलेक्शन करके लोगों को नुकसान, लोगों के टैक्स का पैसा जाया कर रहे हैं। ये पीपल्स पार्टी को चीज समझनी होगी। ये CM हाउस में लोग मिलकर नहीं चला सकते। अभी कल 3 लोग की शहादत होती है मोबाइल और स्टार्ट होती है। हाल ये कि तो CM रख के बैठे। ठीक है, ठीक शहजाद कुरैशी साहब, आप आपके साथ हमारी आवाज़ का मसला हो रहा है, जैसे कम्युनिकेशन इंटरनेट कनेक्शन का मसला है, जैसे ही बहाल होगा आपके साथ हमारा कम्युनिकेशन, हम दोबारा आपके पास आएंगे। सेनेटर गौस नियाज़ी साहब, आपकी तो तमाम दावाएं थी, कोशिशें थी कि मिनी बजट को पास नहीं कराने देंगे, ये तो उल्टा जो आप तरमीम ला रही थी वो भी उनको मुस्तरद कर दिया और हुकूमत ने तो एक मरतबा फिर आपको बीट किया है कौमी असेंबली में। हाँ जी बिल्कुल, आपकी बात सही है, लेकिन देखो आप देखो अपोजिशन की स्ट्रेंथ है कौमी असेंबली में 154, ठीक है ना, तो अल्हम्दुलिल्लाह 150 हमारे मौजूद थे, तो अपोजिशन सारी मुतहद है और ये पॉजिटिव साइन है। बाकी उनके पास अक्सरियत है और वो ज़ाहिर कल ख्वाजा आसिफ साहब ने भी असेंबली में यही कहा था कि लोगों को फोन कॉलिंग की जा रही है, कहीं से की जा रही है कि अटेंड करो सेशन। तो बात यह है कि उनकी अक्सरियत तो उनकी है जी। उनके कुछ लोग नाराज भी हैं, लेकिन उनको फिर कहीं से प्रेशर पड़ता है और फिर वो हुकूमत के साथ खड़े होते हैं। आज को जो आपने देखा कि PTI की पार्लिमानी पार्टी में जो कुछ हुआ वो सब आपके सामने है कि पार्टी में ये सारा चूं चूं का मुरब्बा है और एक आर्टिफिशियल तरीके से इनको इकट्ठा रखा हुआ है। अब परवेज खट्टक का ये कहना
کہ وزیر اعظم کو کہ جی ہم آپ کو ووٹ نہیں دیں گے, جی اور وزیر اعظم کہہ رہے ہیں کہ آپ مجھے بلیک میل کر رہے ہیں. مطلب یہ حد ہوتی ہے نا, ایکسٹریم ہوتی ہے ایک چیز کی. تو ان کو ایک مصنوعی طریقے سے اکٹھا رکھا گیا ہے. ان کو جب بھی موقع ملے گا یہ حکومت سے علیحدہ ہو جائیں گے یا اپنی ڈیل کی مت سے علیحدہ بنائیں گے. پرویز خٹک کے جو 2 بھانجے ہیں, انہوں نے کل جو ہے ادھر مسلم لیگ نون میں شمولیت کی ہے, اور بڑا کہہ رہے ہیں ہم بہت بڑا فنکشن کر رہے ہیں تخت بائی میں. اچھا تو یہ ایک تبدیلی کے اشارے مل رہے ہیں, اور ہم پھر بھی ان کو یہ خود ہی آپس میں لڑ رہے ہیں. ہماری نیاز صاحب جب بھی اپوزیشن کو بیٹ ہوتی ہے قومی اسمبلیاں سینٹ میں, تو وہ فون کال کا ذکر کرتی ہے کہ فون کال آ گئی. یہ فون کال کون کرتا ہے؟ اور آپ جو اپوزیشن اور اسپیشلی طور پہ نون لیگ جو یہ تاثر دے رہی تھی کہ یہ شفقت بھرا ہاتھ جو ہے وہ اب ان کی طرف بڑھ رہا ہے, تو یہ شفقت بھرا ہاتھ آپ کی طرف کب بڑھے گا؟ دیکھو جی, ہم تو جمہوری لوگ ہیں نا جی, ہمارے طرف تو شاید ہاتھ آتا بھی ہے تو ہم کہتے ہیں نہیں جی ہم تو جمہوری لوگ ہیں, جمہوری طریقے سے تبدیلی جو ہے وہ کریں گے, اور شعور کی طریقے سے حکومت کو ہٹانا ہمارا یہ حق ہے. اور اس کے بہترین آپشن جو ہے وہ 2 طریقے, ایک عدم اعتماد کا انسائٹ اسمبلی, اور ایک باہر ہے کہ ایجوکیشن کی جائے. جی تو ایجوکیشن دونوں آپشن ہمارے پاس ہیں, اور انشاءاللہ آپ دیکھیں گے کہ اگلے چند ہفتوں میں ہی جو ہے نا آپ کو عدم اعتماد جو ہے موو کرتی نظر آئے گی. تمام بڑی پارٹیاں اس پیج پہ آ گئی ہیں, اور آپ دیکھیں نا حکومتی پارٹی والے جو اتحادی ہیں وہ پریشان ہیں کہ ہم وہاں پہ جائیں تو جوتے پڑتے ہیں, ادھر اگر حکومت سے علیحدہ تو حکومت ختم ہوتی ہے, پریشان ہے. آج آپ نے دیکھا ہوگا کہ شجاعت کا جو بیٹا ہے وہ وزیر اعظم صاحب اس سے ملے ہی نہیں ہے. اب ایک اتحادی ریئیکشن تو پھر آئے گا نا, اگر اعتماد پیش ہوتی ہے. تو اصل میں وزیر اعظم خود پریشان ہے, لیکن وہ خود کہہ رہا ہے کہ جی آپ بشک اپوزیشن کے ساتھ مل کے یہ پارٹی حکومت کسی بنا لیں. تو یہ ایک مطلب شکست خوردہ جو لوگ ہوتے ہیں, یہ ان کی یہ سوچ ہوتی ہے. ورنہ ایک بندہ ملک چلا رہا ہے تو اس کی ایسی سوچ, اگر وہ اتنے کانفیڈنٹ ہو تو ایسی وہ باتیں نہیں کرتا. ان کی اس بات سے تو ظاہر پارٹی کے اندر بھی انتشار پیدا ہوگا. اور یہ ابھی اشارے ہیں, پرویز خٹک نے بات کی ہے, ان کے جو سینٹرل ایگزیکٹو. ٹھیک ہے نیاز صاحب, آپ کہہ رہے ہیں کہ 2-3 ماہ جو ہیں وہ 2-3 ہفتے جو ہیں وہ جواد کی باتیں آپ سن لیں, ہم جواد کی باتیں سن لیں جو کر رہے ہیں. جی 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 ہاں, تو یہ سارے ٹوٹ پوٹ کے شکار ہیں. آپ دیکھ لیں کہ چند ہفتوں میں رزلٹ آئیں گے انشاءاللہ. چلیں ہم چاہتے ہیں کہ خود اپنے, ہمارا جو فرسٹ آپشن ہے کہ یہ خود اپنے بوجھ تلے گریں. چلیں آپ کہہ رہے ہیں یہ اپنے وزن پہ خود ہی اپنے وزن پہ گر جائیں گے, اور چند ہفتے آپ کہہ رہے ہیں بڑے اہم ہیں. اب دیکھنا یہ ہے کہ اپوزیشن بٹی ہوئی ہے, یہ چند ہفتے حکومت کو کیسے ٹف ٹائم ملے گا یہ تو وقت ہی بتائے گا. نیاز صاحب بہت شکریہ, آپ نے ہمیں وقت دیا. شہزاد قریشی صاحب آپ کا بھی بہت شکریہ. سلمان عابد صاحب آپ کا بھی بہت شکریہ کہ آپ نے ہمیں وقت دیا. ناظرین پروگرام میں تو ننڈی سائی جو سائی وٹھوں تھا پیا, سائی کا پورے پروگرام میں بیر حاضر تھا. نظر پروگرام ایک دفعہ بیر کے بھلی کار ٹنڈو جا میں زہریلی شراب پیئن سبب فوتین جو انگ ہاں 18 تھی ویو ہے. یہ کو پہروں واقعو نہ ہے, تیری وڈی تعداد میں ماण्हुनि شراب زہریلو شراب پیتو ہوجے, ان کھاں پوء ان جو موت واقع تھیو ہوجے. اساں نظر تو اچے تو کچھ سال اگ میں کراچی میں ان طرح جو واقعو تھیو ہو, تمام وڈی تعداد میں زہریلی شراب پیئن سبب کیترا ہی ماण्हू اجل جو شکار تھیا. بھٹشا وارو واقعو اساں کے یاد ہے. حیدرآباد ریجن میں یہ واقعو ہر 2-3 سالن کا ان طرح جو واقعو تھے تو پیو جڏहिं زہریلی شراب یا نشेदार اپنائण सां माण्हू जो मौत थिए पियो. और प्रोग्राम इन ते ॻाल्हाईंदासीं त हीअ जेके इन तरह जा वाक़िया थियनि था पिया, इंतिज़ामिया किथे आहे ऐं इन जो बुनियादी सबबु कहिड़ो आहे. आख़िर छो माण्हू ज़हरीले शराब पीअण ते मजबूर थियनि था पिया ऐं पोइ पंहिंजी ज़िंदगी खे अजल जो शिकार बणाइनि था पिया. उन जा बुनियादी सबबु कहिड़ा आहिनि, इन ते ॻाल्हाइबो. हिन वक़्तु असांखे प्रोग्राम में जॉइन कयो आहे फैज़ खुसो साहब, टाइम न्यूज़ ऐं पंहिंजी अख़बार जा हैदराबाद जा ब्यूरो चीफ आहिनि. उन सां गॾु हूंदो टंडो जाम मां असांजो रिपोर्टर मुबीन मंगसी. फैज़ साईं, अव्हां खां प्रोग्राम जो आगाज़ कयूं पिया. हीअ को वाक़ियो थियो आहे जीअं आउं इंट्रो में चयुमि त को पहिरियों वाक़ियो न आहे. गुज़िरियल कुझु साल अॻु में कराची में तमामु वॾी तादाद में इन तरह जो वाक़ियो थियो, भिटशार वाक़ियो. पर हैदराबाद रीजन ते अगरि नज़र विझिजे त हर 2-3 सालनि खां पोइ इन तरह जो वाक़ियो थिए थो पियो. अव्हांखे छा थो लॻे, अव्हां हिन वक़्तु ताईं इन ते रिपोर्टिंग कंदा रहिया आहियो, बुनियादी सबबु कहिड़ो आहे जो इन तरह जा वाक़िया थियनि था पिया? जी फैज़ जी, बुनियादी तौर ते ही जेके कच्चे शराब विगे माण्हू, कच्चो शराब वापराए माण्हू फौत थियनि था,
इन जो बुनियादी सबबु इहो आहे त जेको शराब आहे उहो त हिकिड़ो हथरादू तौर ते तयारु थिए थो ऐं ॿियो मुख़्तलिफ़ शुगर मिलनि मां जेको अल्कोहल ठहे थो उहो चोरी थी ॿाहिरि निकिरे थो ऐं उन में स्प्रिट मौजूदु हुजे थो। उहो स्प्रिट वापराइण जे करे जेके माण्हू आहिनि उहे फौत थी वञनि था। बुनियादी तौर ते ई पुलिस एक्साइज़ खाते एंटी नार्कोटिक्स ऐं ॿियनि इदारनि जी ज़िम्मेवारी आहे त हू इन्हनि शराब जेको कचो शराब आहे या ज़हरीलो शराब जेको आहे उनजे वाहिपे खे रोके, गॾोगॾु मंशियात खे बि रोके। पर पुलिस ऐं ॿिया इदारा जेके आहिनि उहे पंहिंजा फ़र्ज़ पूरी तरह सां अदा नथा कनि, जंहिंजे करे ही कचो शराब माण्हुनि ताईं पहुचे थो ऐं बिलाख़िर जेको आहे उहो माण्हू उहो वापराए मौत जो शिकार थी वञनि था। हैदराबाद में ही को पहिरियों ऐं आख़िरी वाक़ियो न आहे, इन खां अॻु में बि हैदराबाद में केतिरा ई वाक़िया थी रहिया आहिनि। तक़रीबन कोई 15 साल अॻु में हैदराबाद जे फुलेली वारे इलाइक़े में बि हिकिड़ो अहिड़ो वाक़ियो थियो जंहिंमें 75 माण्हू मौत जो शिकार थी विया हुआ, 200 खां 250 माण्हू मुतासिर थिया हुआ। उन खां पोइ बि मुख़्तलिफ़ वक़्तनि ते जेको आहे इहो वाक़िया थींदा रहिया आहिनि। ताज़ो ई टनू मोहम्मद ख़ान में बि अहिड़ो केस पेश आयो, टनू मोहम्मद ख़ान ज़िले में, ऐं हाणे हैदराबाद में हिकिड़ो ॿीहर अहिड़ो वाक़ियो पेश आयो आहे जंहिंजे करे लॻभॻि 18 माण्हू जेके आहिनि उहे अजल जो शिकार थिया। अच्छा, हे कि मंशियात फ़रोशन जी अवां ॻाल्हि पे कई त इन जो को गठजोड़ आहे इंतिज़ामिया सां, ख़ासि करे पुलिस सां, छाकाणि त जेको शराब असां ॾिसूं था पिया जेको वाइन शॉप तां मिले थो पियो उहो त एक्साइज़ जी ड्यूटी मां थींदो ऐं काफ़ी जॻहियुनि ते टेस्ट थियण खां पोइ थो मिले। हीअ को कचे शराब जो अवां ज़िक्र कयो था पिया त इहा इन सां को गठजोड़ थिए थो पियो, जेको मंशियात फ़रोश आहे उनजो पुलिस सां ऐं उनखां पोइ जेके माण्हू पीअण वठण था पिया उनखां? जी बिल्कुलु, इहो मुमकिन ई कोन्हे त जेको ही कचो शराब आहे या जेका ॿी मंशियात आहे उहा पुलिस जी सरपरस्ती खां सवाइ हली सघे, इहा मुमकिन ई कोन्हे। को SHO खां वेंदे DSP सतह, DSP खां वेंदे SSP सतह, SSP खां वेंदे DIG सतह ऐं उनखां बि मथी सतह ताईं जेका आहे उहा हिकिड़ी मुकमल तौर ते गठजोड़ हुजे थी, जंहिंमें शराब आहे, मंशियात आहे, आइस आहे, हीरोइन आहे, चर्स आहे ऐं जुआ आहे। इहा हिकिड़ी गठजोड़ सां हिकिड़े मुनज़म क्राइम जेको आहे उहो मुनज़म अंदाज़ सां थिए थो ऐं उहो मुनज़म अंदाज़ जेको आहे जेको क्राइम जो आहे उहो तेसिताईं मुमकिन ई कोन्हे जेसिताईं तव्हां सां इदारा जेके आहिनि उहे उन्हनि जी सरपरस्ती हासिलु न हुजे। SHO जेको हद जो मुक़ररु थिए थो सिफ़ारिशनि जे बुनियादनि ते थिए थो या पैसा ॾेई जेको आहे उहो पंहिंजी मुक़ररी वठे थो। इहे ई SSP सतह ताईं जेके ऑफिसर मुक़ररु थियनि था उहे बि सिफ़ारिशनि एवज़ मुक़ररु थियनि था। ऐं हैदराबाद खे त हैदराबाद रीजन, हैदराबाद ज़िले खे त हिकिड़ी सोन जी खाण सम्झो वियो आहे ऐं इते जेके वेझे माज़ी में ऑफिसर मुक़ररु थी आया आहिनि उन्हनि जी मुबैना सरपरस्तीअ जे करे ही सॼो हिकिड़ो जेको मंशियात जो वाहिपो आहे, क्राइम आहे, उहो पैटर्नाइज़ थियो आहे। तव्हांखे इहो इल्मु बि हूंदो त हैदराबाद में मुक़ररु हिकिड़े एडिशनल IG हिकिड़ो ख़तु लिखियो हो जंहिंमें हुन इहो इंकशाफ़ कयो हुयो त हैदराबाद में जेको ही मंशियात आहे, ॾोह आहे, उहो हिकिड़ो उनखे पैटर्नाइज़ कयो वियो आहे। उन्हनि में SSP सतह जो जेको ऑफिसर हो उहो बि मुलवस हो। तो उनखां पोइ बि साॻी सूरत हाल रही आहे। मंशियात हर घटी में हले थी, हर पाड़े में हले थी। मौजूदा SSP पंहिंजे अचण जे कुझु ॾींहनि दौरान त मैनपुरी ऐं ॿी मंशियात आहे उनजे वाहिपे खे रोकियो, पर हाणे हैदराबाद में उहो मैनपुरी आहे, कचो शराब आहे, जुआ आहे, ॿी मंशियात आहे, उहा सरेआम विकिरो थिए थी। मथे सुपरवाइज़िंग ऑफिसर DIG हुजे थो, DIG बि जेको आहे पंहिंजे अचण खां पोइ को अहिड़ी कारकर्दगी ॾेखारी न आहे जंहिंजे करे इहो अंदाज़ो थिए त को पुलिसिंग जेका आहे उहा बहितर थिए थी हैदराबाद में। ऐं हैदराबाद जा मासूम शहरी जेके आहिनि उहे मंशियात फ़रोशनि, चोरनि, लुटेरनि, फोरनि जे रहमो करम ते। ठीकु आहे, उहा चओ पिया त हिकु मंशियात आहे उहा गली गली में फैलिजी रही आहे, गली गली में आम तौर ते विकाउ थिए पई ऐं मंशियात जेको आहे उहो सोन जो कारोबार थी वियो आहे। त इंतिज़ामिया छा, जीअं अवां ॻाल्हि कई त इंतिज़ामिया जो गठजोड़ खां सवाइ इहो मुमकिन ई न आहे त इन तरह जो एॾो वॾो कारोबार थी सघे। सुवाल इहो आहे त इन तरह जा जॾहिं वाक़िया आम थींदा रहंदा ऐं मंशियात एॾी आम तरह सां आम मयसरु हूंदी ऐं उहा बि ज़हरीली जंहिंसां इंसानी न सिर्फ़ु हिकु त पैसे जो ज़ियान आहे, अवां जी सिहत जो ज़ियान आहे, ॿिए तरफ़ असां ॾिसूं पिया इंसानी जानियूं जेके आहिनि उहे दाव ते लॻल हुजनि। अरिड़हं माण्हू, अवां चयो त माज़ी में 70 माण्हू खां वधीक जेके आहिनि उहे अजल जो शिकार थिया। त हाणे जेको इहो वाक़ियो थियो आहे, इंतिज़ामिया को इन जो नोटिस वरितो आहे, इन जो को एक्शन वरितो आहे, इहो मालूम कंदासीं। मुबीन मंगसी खां मुबीन, हीउ जेको वाक़ियो आहे पहिरियां त इहो ॿुधाइजो त अव्हां वटि इन जा बुनियादी सबब कहिड़ा आहिनि, हिन वक़्त ताईं केतिरो एक्शन थियो आहे हिन वाक़िए ते?
हिकु भेरो ॿीहर असां राब्तो कंदासीं मुबीन सां, त असांजो जीअं राब्तो बहाल थींदो त असां मुबीन खां इहो ॼाण कंदासीं त हिन वाक़े जो हिन वक़्तु ताईं इंतिज़ामिया एक्शन छा कहिड़ो वरितो आहे। 18 इंसानी जायूं को घटि कोन्हनि, हिकिड़ो बि इंसानु जेको आहे अगरि मरी थो पए या उनजो अजल जो शिकार थिए थो पियो त इहो तमामु वॾी ॻाल्हि आहे। 18 इहे इंसानी जानियूं आहिनि, इहे दरहक़ीक़त 18 ख़ानदान आहिनि ऐं उनखां पोइ बि केतिरा ई मुतासिर। अच्छा, मुबीन सां असांजो राब्तो बहाल थियो। मुबीन, इहो ॿुधाइजो त बुनियादी सबबु अव्हांखे हिन वक़्तु ताईं कहिड़ो नज़र आयो हिन वाक़े में, हिन वक़्तु केतिरो एक्शन थियो आहे हिन वाक़े। असद, तव्हांजो सवाल सही तरीक़े सां मूं वटि जी मुबीन, मूंखे इहो अव्हां खां ॼाणो त केतिरो एक्शन थियो आहे हिन वाक़े ते, इंतिज़ामिया कहिड़ो एक्शन वरितो आहे। जी असद, पहिरें ॾींहं खां वठी हिन वक़्तु ताईं पुलिस जी जेका रवायती सुस्ती हूंदी आहे उहा हिन वक़्तु ताईं बरक़रार आहे। ताज़ा जेका सूरत हाल आहे त 18 खां वधीक माण्हू मरी चुका आहिनि, पर टंडे जाम पुलिस जेका आहे कंहिं क़िस्म जी का संजीदगी सां जेका कार्रवाई थींदी आहे उहा न करे सघी आहे। राति ॿुधाए पियो वञे त पुलिस जेको आहे हिकिड़ी हंधि रेड कयो आहे, पर जेको मर्कज़ी जवाबदार हो उहो त फरार थी वियो, पर उनजा जेके मिट माइट अज़ीज़ हुआ उहे एफजी टंडेजाम थाणे ते खणी आया हुआ। उतां जेको कुझु शराब मिलियो आहे उहो उन्हनि जे खाते में आणी उन्हनि ते केस दाख़िल करे पुलिस पंहिंजी खाना पूरी पई करे, पर जेको असली माण्हू हो जेको हिन सॼो मामलो शराब विकिरो पियो करे उहो पुलिस जी गिरफ़्त में न अची सघियो आहे। ऐं जी मुबीन जी हाँ, उहो हुनजी गिरफ़्त में न अची सघियो आहे। पुलिस वटि जदीद सिस्टम आहे, जदीद वसाइल आहिनि, जेकॾहिं पुलिस चाहे त उन्हनि खे पंहिंजो जेको मुख़्तलिफ़ तरीक़नि सां ट्रेस करे उन्हनि जी गिरफ़्तारी अमल में आणे सघे थी। हाणे जेको आहे सो DIG हैदराबाद जी हिकु जेको आहे सो पधराई साम्हूं आई आहे, जंहिंमें हुन जेको आहे सो पाण इहो तस्दीक कई आहे त जेको 14 माण्हू आहिनि उन्हनि जो मौत थियो आहे, जंहिंमें हुन ॿुधायो आहे त 5 माण्हू जेके आहिनि टंडेजाम में मुआ आहिनि ऐं जेके 9 माण्हू आहिनि उन्हनि जी जेका फौतगी आहे उहा टंडवालायर में थी आहे। हिन चयो आहे त असां जेको आहे सो मुख्य जवाबदार आहे पंहिंजो मर्कज़ी जेको आहे हिन शराब कची शराब विकिरो करण जो मेन डीलर। अच्छा मुबीन इहो ॿुधायो त जेके हिन में मुलविस माण्हू आहिनि जेके चओ पिया त उहे एॾा छा एॾा बासरनि जो हुकूमती इंतिज़ामी उन्हनि ते रिट क़ाइम ई नथी थिए। बिल्कुलु असद, इहे जेके माण्हू आहिनि उहे तमामु घणा बासर आहिनि। उनजो नंढड़ो मिसाल रुगो इहो ॾियां त 2013 खां वठी इहो सिलसिलो टंडेजाम में हले पियो, कची शराब हले पई। 2014 में टंडेजाम मां जेका कची शराब विकिरो थी, जंहिं मुख़्तलिफ़ ज़िलनि में 80 खां वधीक माण्हू मारिया हुआ, उन्हनि खे हिन वक़्तु ताईं कंहिं क़िस्म जी का पनिशमेंट न अची सघी आहे। उन्हनि जे ख़िलाफ़ हिन वक़्तु ताईं कंहिं क़िस्म जी का ठोस सज़ा न अची सघी आहे। उहो 2013 खां वठी 2022 जी स्टार्टिंग ताईं जेको आहे सो शराब हलाईंदा पिया अचनि, हू एतिरा ताक़तवरनि जो पुलिस उन्हनि जे दरनि ते नथी वञी सघे। ऐं हिन सां गॾु इहो बि ॿुधाईंदो हलां त जेकॾहिं को SHO या को जेको आहे सो सुठो ऑफिसर कमु करण लाइ बचे थो, पर जेको हेठियों स्टाफ हूंदो आहे त उन्हनि बासरनि खे पहिरियां ई फ़ोन करे इतला ॾींदो आहे त तव्हां निकिरी वञो, असीं तव्हां वटि रेड लाइ अचूं पिया। टंडेजाम में जेका सूरत हाल आहे उहा साॻी आहे। पुलिस जेकॾहिं का तयारी बि करे थी त पहिरियां जवाबदारनि खे इतला ॾिनो वेंदो आहे, हू निकिरी वञनि था। जी अच्छा फैज़ साहब, हाणे जीअं अव्हां ॻाल्हि कई, जीअं मुबीन ॻाल्हि कई त हीउ हिकु मौत जो कारोबार आहे ऐं हुकूमत जी रिट असांखे नज़र नथी अचे, इंतिज़ामिया जो गठजोड़ असांखे नज़र थो अचे, त पोइ इहो समाज लाइ ऐं ख़ासि करे ईंदड़ नस्ल लाइ केतिरो ख़तरनाक साबित थींदो ईंदड़ ॾींहंनि में अगरि हिन ते कंट्रोल न कयो वियो ऐं हिन ते को एक्शन न वरितो वियो त। असल साईं, आउं जॾहिं हैदराबाद जी सूरत हाल खे ॾिसां थो ऐं हैदराबाद रीजन बल्कि सिंध जे ॿियनि इलाइक़नि में बि इहा ई साॻी तव्हां सूरत हाल आहे। तव्हांजो जेको नसुलु आहे, जेको नसुलु हाणे वॾो थिए थो, जंहिंखे हिन मुल्क जूं हिन सूबे जूं हिन सॼे कार वहिंवार जूं वागूं संभालणियूं आहिनि, उन्हनि मां तमामु उनजो हिकिड़ो वॾो अंग आहे ऐं परसेंटेज त उनखे छाकाणि त ॾेई नथो सघां, पर हिकिड़ो तमामु वॾो अंग आहे तव्हांजी जेका ईंदड़ नसुलु आहे उहा इन मंशियात जे वाहिपे में आहे ऐं इन मंशियात जे वाहिपे जे करे जेके असां वटि सुठा ज़हन पैदा थियणा हुआ, सुठा सियासतदान, सुठा ऑफिसर पैदा थियणा आहिनि, उहे जेके आहिनि तव्हांखे मंशियात वारा ज़हन जेके आहिनि उहे तव्हां मिलंदा ऐं मजबूरी तौर ते जेका सूरत हाल आहे उहा तमामु ख़राबु आहे। मूंखे अफ़सोस रुगो हिन ॻाल्हि ते थींदो आहे त जेके अमलदार मिसाल तौरु पीर मोहम्मद शाह हिकिड़ो पंहिंजो नालो रखे थो, DIG हैदराबाद मुक़ररु थियो आहे, हुनजो बि औलाद हूंदो, उनखे बि हिन मामले ते सोचणु घुरिजे त जेकॾहिं हुनजो औलाद इन्हनि सरगर्मियुनि में हुजे त हुन तां छा गुज़रंदी। अहिड़ी तरह SSP हैदराबाद आहे, उनखे बि जेको आहे औलाद हूंदो, जेके पुलिस ऑफिसर आहिनि, एक्साइज़ खाते जा अमलदार आहिनि, उन्हनि खे बि औलाद आहे। उहो पंहिंजे औलाद खे अॻियां रखी ऐं हिन मंशियात जे वाहिपे मां जेका पैसा कमाइनि था, जेका रक़म कमाइनि था, उनखे जेकॾहिं हू ॾिसी उनखे साम्हूं रखी हिकिड़े लम्हे लाइ रुगो सोचीनि त इहो इन्हनि जो औलाद बि
थी सघे थो त मुंहिंजो ख़्यालु आहे त हैदराबाद समेत पूरी सिंध में जेको आहे उहो मंशात जो जेको वापो आहे उहो ख़तमु थी सघे थो ऐं इहे इदारा जेकॾहिं तहरुक वठनि सिंध हुकूमत थोरी हिन ते स्टिक थिए ऐं पुलिस ऑफिसरनि खे बाउंड करे त बाबा नसुल खे बचायो, माण्हुनि खे बचायो, बेकफना थी माण्हू मरी वञनि था, मिसाल 18 माण्हू मरी विया आहिनि, उन्हनि मां सिर्फ़ु हिकिड़े माण्हू जो पोस्टमार्टम थी सघियो आहे, उनजी जेका रिपोर्ट आहे उहा 1 महीने खां पोइ अचणी आहे। जी, हीअ के 18 फौत थिया आहिनि, उहे हिन मां इंतिज़ामिया ते जेके माण्हू इंतिज़ामिया के माण्हू आहिनि, जेके आला उहिदे ते वेठल माण्हू आहिनि, उनजो को भाउ या उनजो को पुट भी थी सघे थो। अगरि इंतिज़ामिया तहरुक न वरितो त थी सघे थो सुभाणे को वॾो डिज़ास्टर भी थी सघे थो ऐं अञा हिन खां वधीक भी सूरत हाल ख़तरनाक थी सघे थी। हुकूमत खे सम्झी इंतिज़ामिया खे खपे त इन मामले ते न सिर्फ़ु इन ते कंट्रोल कनि बल्कि इन ते सख़्तु एक्शन पिणु वठनि। हिते प्रोग्राम जो वक़्तु पंहिंजी पुॼाणी थो पहुचे। फैज़ अहमद खोसो साहब, मुबीन मक्सी साहब, ॿिन्हिनि मौज़ूद महिमान जी वॾी महिरबानी। नाज़रीन, प्रोग्राम जो वक़्तु पंहिंजी पुॼाणी थो पहुचे। असद मुमताज़ रखणी इजाज़त, सदाईं गॾु।